नमस्कार, मारी शाला KKBS यूट्यूब चैनल मा आप सबनु हार्दिक स्वागत छे। हूँ हसमुख धोरडा, आजे आप सब समक्ष धोरण 9 नो इतिहास पाठ 1 नो वीडियो लईने उपस्थित थयो छु। संक्षिप्त एनी समीक्षा पाठनी आपणे अहींया जोईशु। तो आ पाठ नो शीर्षक छे भारत मा ब्रिटिश सत्ता नो उदय। आपणे सौ जाणीए छीए के प्राचीन समय थी भारत तेना आर्थिक, सांस्कृतिक अने आध्यात्मिक वारसाना कारणे समग्र विश्वनी अंदर एक अजोड़ स्थान धरावे छे। भारतना सांस्कृतिक वारसा अने आर्थिक समृद्धिना कारणे विश्वना घणा देशोनी प्रजा भारतनी अंदर आवी। बहु स्वाभाविक वात छे, धंधा करवा माटे પોતાના દેશની અંદર કાચો માલ અહીંથી લઈ જાય અથવા તો પાકો માલ અહીંયા તૈયાર કરીને ત્યાં લઈ જાય। ભારતના મરીમસાલા, તેજાના, મલમલ, રેશમી કાપડ, ગળી આ વગેરેની યુરોપના દેશોની અંદર ખૂબ જ માંગ રહેતી। ભારત અને યુરોપ વચ્ચે વ્યાપાર જમીન માર્ગે તેમજ સાથે સાથે જળ માર્ગે થતો અને આ માર્ગના કેન્દ્ર સ્થાને કહીએ તો તુર્કસ્તાનની અંદર આવેલું ઇસ્તંબુલ એટલે કે કોન્સ્ટન્ટિનોપલ એ મુખ્ય હતું। તુર્ક મુસ્લિમોએ કોન્સ્ટન્ટિનોપલ જે વિસ્તાર છે એ જીતી લીધો અથવા તો જીતી લીધો અને એ સમય બતાવેલો છે ઈસવીસન 1453 માં। આથી યુરોપવાસીઓ માટે કોન્સ્ટન્ટિનોપલ જે ઇસ્તંબુલ કહીએ છીએ તે થઈ ભારત આવતો જે જળમાર્ગ હતો તે બંધ થઈ ગયો। યુરોપવાસીઓને મરી મસાલા વગર ચાલે તેમ ન હતું અને આથી નવો જળમાર્ગ શોધવાની જરૂરિયાત એમના માટે આ મરી મસાલા માટે ઊભી થઈ અને તેથી વિશ્વના ભૌગોલિક સંશોધનોના યુગનો પ્રારંભ થયો એટલે કે ભૌગોલિક દ્રષ્ટિએ એનું સંશોધન શોધખોળ થઈ। તો આ શોધખોળ શરૂઆત થઈ અને એમાં એમ કહી શકીએ કે ભારત આવવાના જળમાર્ગની સૌ પ્રથમ શોધ કરવામાં આવી અને એની અંદર પોર્ટુગલના રાજા એવા પ્રિન્સ હેનરીની પ્રેરણા અને એના પ્રોત્સાહન તેમજ આર્થિક મદદથી સાહસવીરોએ નવા જળમાર્ગની શોધના પ્રયત્નો આદર્યા શરૂ કર્યા। ભારત આવવાના જળમાર્ગની શોધ માટે ઘણી જ સાહસ ભરી અથવા તો આપણે આમ પણ કહી શકીએ કે સાહસવીરોએ પ્રયત્નો પણ કર્યા જેની અંદર બાર્થોલોમ્યુ ડાયઝે કેપ ઓફ ગુડ હોપ ભૂશીરની શોધ કરી, ક્રિસ્ટોફર કોલંબસે સ્પેનના રાજાની આર્થિક મદદથી નવો જળમાર્ગ શોધવાની સાહસ યાત્રા છે તે આરંભી શરૂ કરી અને જે 1992 ની અંદર એટલાન્ટિક સમુદ્રમાં આવેલ વર્તમાન એવા વેસ્ટ ઇન્ડિઝ ટાપુએ આવીને અટકી। મૃત્યુ પર્યંત ભારત આવવાના જળમાર્ગ શોધ્યાના વિશ્વાસ ધરાવતા એવા કોલંબસે વાસ્તવિક રીતે નવો જ પ્રદેશ શોધ્યો હતો। આ સ્પષ્ટતા અમેરિકો વેસ્ચ્યુઈએ કરી હોવાથી ત્યારબાદ આ નવો જે પ્રદેશ છે તેને અમેરિકા તરીકે ઓળખાયો। પોર્ટુગીઝ નાવિક વાસ્કો દ ગામા એ ભારત આવવાના જળ માર્ગની શોધ કરી અને એ સમય ઈસવીસન 1498 નો છે જે આપણે બરાબર યાદ રાખીશું। ભારતીય ખલાસીની મદદથી તે ભારતની અંદર પશ્ચિમ કિનારે આવેલ એવા કાલિકટ બંદરે પહોંચ્યો। ત્યાંના રાજા સામુદ્રિકે એમ કહી શકીએ કે ઝામ્બોરીને તેને આવકાર આપી રાજ્યની અંદર વેપાર કરવાની છૂટ આપી અને આમ વિશ્વની અંદર આ ઘટના મહત્વપૂર્ણ ગણાય છે। તેના કારણે જ યુરોપવાસીઓને માટે ભારત આવવાના દ્વાર છે તે ખુલી ગયા।
तो आ रीते भारत में यूरोपियन प्रजा नु आगमन थयु। हवे आ बधाज मुद्दाओ अहीं आपेला छे। त्यार पछी वात करिए तो प्लासी नु युद्ध थयु एनो उल्लेख पण आ पाठ में छे। अने ए समय गाळो पण आपणे याद राखवो जोईए के प्लासी नु युद्ध 23 जून 1757 ना रोज लड़ायु हतु। त्यार पछी बॉक्सर नु युद्ध थयु तेनो पण मुद्दो आपवामां आवेलो छे, आ पाठ साथे जोडायेलो छे। पछी कंपनी शासन नो विकास थयो। ए कई कंपनी तो बधा जुदा जुदा देश नी प्रजाओ आवी ने स्थापी, एमां खास करीने अंग्रेजो नो उल्लेख पण अहींया करवामां आवेलो छे। पछी छे सहायकारी सैन्य योजना नी शरूआत, सहायकारी मददरूप थती। पछी योजना अपनावेल राज्यो शासको, कारण के ए समय राजाशाही हती, बधुं जुदुं जुदुं हतुं एटले एनो पण उल्लेख अहींया करवामां आवेलो छे। एनी साथे पछीनो मुद्दो छे राजा अपुत्र अवसान पामता राज्य खालसा, एनो पण उल्लेख अहींया करेलो छे। पछी डेलहाउसी साम्राज्यवादनी साथे ज एम कही शकीए के सुधारावादनी अथवा तो सुधारावादी पण हतो, डेलहाउसी हतो, ई साम्राज्यवादी तो हतो पण सुधारावादी पण हतो, एनो पण अहींया उल्लेख करवामां आवेलो छे। पछी कंपनी शासन थी आर्थिक असरो जेना कारणे ऊभी थई एनो उल्लेख एक मुद्दामां करेलो छे, आ कोई विस्तृत दर्शावेलू छे। पछी कंपनी शासननी सामाजिक असरो ए पण अहींया बतावामां आवेली छे। त्यार पछी उपसंहार, तो आम ईस्ट इंडिया कंपनी भारतनी समृद्धि अने वेपार थी एम कही शकीए के आकर्षाय अने भारत आव्या, अने ए रीते भारतमां कंपनी शासन ने परिणामे राजकीय आर्थिक सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रे सारी नरसी असरो उभी थई, अने ए रीते कंपनीए भारतना भोगे इंग्लेंड ने समृद्ध करवानी जे नीति छे ते अपनावी अने भारतनी अंदर आवी पोताना लाभ माटे जे व्यापार नी अंदर संस्थानगत सुधारा कर्या तेनाथी भारत ने परोक्ष रीते लाभ पण थयो। तो आ रीते प्रथम पाठ नी समीक्षा अहींया बधाज मुद्दाओ साथे मुकी छे। आप एने जाणजो, માણજો, થેન્ક યુ, આવજો।